Presented by Razadraz Entertainment. लाली लगौले आँखी में कजरवा गल रही मिले बोलवले रोए यारवा सुनत रही ओठा लाली लगौले आँखी में कजरवा गल रही मिले बोलवले रोए यारवा का कोई केतना ऊंचे कप कइले बा का कोई केतना ऊंचे कप कइले बा कि साखी रे कोई नी चाहे मॉडल हो रही पसंद बदलले ओकर मन हो कहेला लड़की हमके चाहे मॉडल हो बानी हम तंग ब्लॉक व्हाट्सएप कइले बा बानी हम तंग ब्लॉक व्हाट्सएप कइले बा कि सखी रे कोइने नाही मेकअप तैयारवा रे कप कइले बा कि सखी रे कोइने नाही मेकअप तैयारवा रे कप कइले बा तैयारवा रे कप कइले बा देखनी ना जोग जमाना आजकल के दिल रही पगला के दिलवा निकाल के देखनी ना जोग जमाना आजकल के दिल रही पगला के दिलवा निकाल के राहुल प्रिंस दूसर से